नमस्कार, जोहार, शुभ बिहान सभे साथी मन के, साथी संगी सबके। तो हमिन जो है पढ़े थे खोरठा में खोरठा कहानी किताब कौन सौंध माटी, और सौंध माटी में जो हमिन दूगो कहानी जो है पुरनका सिलेबसवा जो है ओकरे अभी हमिन ओरिजिनल मान के चले थे, है ने। काहे कि इतना लंबा चौड़ा में सब तरह तरह के विरोध प्रदर्शन करिए रहे थे, देख रहा है। तो पुरनका के अनुसार जो है का हम पढ़े थे तीन गो कहानी हम एकर में पढ़े थे सौंध माटी में, जकर में हम इनके उबार ओद दीदा कंप्लीट हो गए है। अब हमिन जो है आज पढ़बे कहानी का नाम लागे हूब। काची हूब, है ना। हूब के मतलब का हुआ है सामर्थ्य, मतलब कि हमर जितना हिम्मत हो जितना ताकत हो उतने हम काम करबो से कहते ना आदमी सब, तो ओकरे कहते हूब। हूब मतलब का हुआ है ताकत हुआ है, सामर्थ्य हुआ है, या फिर उत्साह भी कह सकल है। तो इस तरह से एक मीनिंग निकला है हूब के। तो जैसे हूब कहे मतलब कि सुन ले कि एकदम हूब हूब न खाओ का एकदम में इतना कुन नहीं करे पा रही। जैसे कि हम जो है 50 किलो बोरा के जो है केजी के जो है हम ऐसे दोनों हाथ में टांग लिए, और कोई जो है 80 केजी के तक के भी जो है उठा के टांग ले है। तो ये हला एकर हूब, इतना जो है ये टांगे पा रहे थे, है ने। और ये है कि हमर हूब जो हम 50 केजी के आराम से टांग लिए। तो ये है ताकत जो हम लगावा ये हम इनमें जितना सामर्थ्य है ने, जितना हम इनमें ताकत है, तो ओकरे कहल जा है हूब। एकर मतलब तो हिन समझ गेल हवक। तो आगे ही कहानियां में अगर बात करिए साथी सब कि एकर में मुख्य पात्र जो है ककर ककर देल गेल है, तो मुख्य पात्र एकर में जो है एक गरीब लड़का है ने, और एक जमींदार है। इन दोनों के जो है यहाँ बतवल गेल है। तो गरीब लड़का के रहा दामोदर, कौन दामोदर नाम के एक गरीब लड़का रहा है, और फिर गणेशर नाम के जो है एक का रहा है जमींदार रहा है। तो एखने के बीच में जो है का हवा है सेटा हम अभी देखबे और जानबे, है ने। तो चला शुरू करो ये आज के कहानियां। तो शुरू करे से पहले तोहिन से हमार यह विनती रहतोन, आसरा रहतोन कि जरूरे जो है तोहिन चैनलवा के का कर ले हबाक सब्सक्राइब कर ले हबाक, और ना कर ले हबा तो जरूर सब्सक्राइब कर दिया। और जने तने हिंदे हुंदे है ने सबके जगह जो है तनी प्रचार करे करके तनी मतलब कि शेयर जरूर कर दिया, है ना। एकरा प्रचारन करबे कि शेयर करे कहा थी तो एकरा का कह सकले कि प्रचार कर दहो तनी, है ना। Are लोग बन जानी देखब थी जानब थी जे इतना मारा मारी चल रहा खोरठा क्लास खातिर देखिए रहा तो ही ओकर से आगे ज्यादा नहीं कहबन। तो चला शुरू कराइए हूब। हूब में जो है बतवल गेल है कहानिया में कि पूस महीना के दिन हले, है ने। कौन महीना के दिन हले, महीना हले एक पूस। पूस जानबे घर है ने, पूस महीना के दिन हले एकदम ठंडा ठंडा अघन, है ने, के बाद आवा है पूस। हाँ, ओकर बाद फिर माघ। कहते हैं कि पूस में जे काम करबे नया उ का हो जतो फुस हो जतो। से पूस में कोनो नया काम जैसे घर ढाले खाओ, नावा रिश्ता जोड़े खाओ, तो ये सब काम ना करत है। तो वह पूस महीना के दिन जे हले चलत हले और अंधारे के बेरा कनकन सिलोही बोहे लागल हले, है ने। अंधार हले, अंधार हले, है ने। जैसे अंधार हो गए तो क्या हो गया एकदम कनकन कनकन जो है हवा जो है एकदम बोहत हले। और घर के पिछवाड़ में, है ने, पिछवाड़ का कहते घर के पीछे तरफ, है ने, जो है दामोदर, कौन दामोदर जो है का करत हले बोरसी ताइप ताइप बैसल हेल, है ने। से घरी गुनेसर बाबू डाक देलथिन, है ने। तो बोरसी जाना है ऐसा एगो रहा है मिट्टी के चुका तरी, है ने, और एकर में जो है पूरा आग भर के जो है आदमी सब जो है अपन ऐसे कोरा तर या फिर ओकरा पकड़ के ऐसे ठुटू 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 हेवत रहती तापत रहती, आग भरल रहे, है ने। एकरा कहती बोरसी, है ने। का कहती बोरसी। गांव घर दने सब देखले भी हबा, है ने। हमें तो बड़े यूज कर लिए। तो ओकर बाद जो है क्या डाक दल थी ई गणेशर बाबू जो है वो दामोदर के डाक दल थी। गणेशर ना गुनेसर है ने। यहाँ लिखे में मिस्टेक हो गए, गुनेसर। तो गुनेसर बाबू जो है डाक दलथी, मतलब कि आवाज दलथी ककरा, दामोदर के। ए रे दामोदर घरे हैं? आवाज आयल, हाँ घरे ही, हिंदे बैसल ही, की काम हलै? एक रे तनी बारी चासे खले, है ना, कहे कि एक रे तनी बारी चासे खले, मतलब कि एक जे है बारी जे रहा है ओकर का करे खले, जोते खले, है ना। चासे के मतलब कि जोते खले बारी, है ने, तनी ओहे बारी के जोत देभी। तो से ई गुनेसर बाबू जे जमींदार हलथी ई एकरा कहेले आयल हलथी, है ने। चास के मतलब कि जोतना, है ने, खेत जोतना। तनी जाए हारा जोत दे, गुनेसर बाबू कहलथिन और घर घुर गेलथिन। गुनेसर बाबू जो है इतना कुन कहल कि जा तनी जो है आज हारा जोत दे, बिहान बिहान के ताप ताप के बैठल हले अपन घर के पीछे। फिर का कहा कि घर घुर के तोसक लागल पलंग पर निहाली ओढ़ पसर गेलथिन, है ने। पत्थर लेहे सीताराम सीताराम जपे लागला। घड़ी बीतल, दू घड़ी बीतल, घंटों बीत गए, मुदा दामोदर ना आयल। तो इतना कुन कहल कि घरे एकरा दामोदर के कि जाके तनी का करियो, जो बरिया है ओकरा एक चास कर देभी, और अपन घरे जाके जो है ठंडा के दिन हले पलंग ने ढुक गलक, अपन निहाली जो है अपन कंबल जो है लेलक और सुत गलक, बैठ गलक अंदर घुस के। और एक पहर दू पहर बीत गए, मतलब कि 1 घंटा 2 घंटा बीतले, लेकिन तब वो जो है दामोदर हुआ नहीं गए, है ने। अब तो गुनेसर बाबू एड़िक लहर कपार चेक गए, है ना, मतलब कि जो गोसा है एकदम पूरा दिमाग में भर गए। पलंगे पर बड़बड़ाए लागला, मतलब कि अपने अपने में कहला कि सार भुइया के 2-4 सेर घरा में है तकर पर फुटिया फुटनिया करे लागल है ना। फुटनिया मतलब कि भाव, है ना, फुटनिया मतलब कि भाव, है ना, इला याद रखिया, है ना। फुटनिया के मतलब है वह है भाव खाना, है ना, कहीं ज्यादा भाव ना खाओ, ज्यादा फुटानी ना मार, है ना, से कही हमीन। तो वह कर ले कि 2-4 सेर घराम जे है ओकर खाए खाइए है, उतने मोकर इतना फुटानी, है ने। बड़का पढ़ुआ भेल है, कहल है, कह रहा थी कि बड़का जो है पढ़े वाला भेल है, कॉलेज ने पढ़े लागल तो बड़का निहाल करे लागल। किसान घर कमायल बिना गुजारो चलते, बिना किसान घर खटले ओकर गुजारा जे है चलते। घर में भूंजल भांग ना एने ओने टांग, है ने, कहे कि ओकर घर में खाए वाला जो है कुछो है ना है, हिने हुने जो है भूलल चले है। ढोल गंवार शूद्र पशु नारी ये सब ताड़न के अधिकारी, है ने, कहल गेल है। नहीं तनी जंप हो गए बुझाए। 4 गो कुरे पहले है ना, एक से पहले कहले रहे कि घर में भूंजल भांग नाय एने ओने टांग। 4 गो कुरे पहले हैं उधार खैलक और चलल है बाबू बनेले। कुरे मतलब कि, कुरे मतलब ककरा का थी, कुरे, कुरे मतलब कि जब काम करा थी और ओकर मेहनत के रूप में जो मिला है ने, मेहनत के रूप में मिले वाला जो चीज रहा है। मिला सामान, कहीं रुपया दे थी, कहीं चाउर दे थी, कहूँ धान दे थी, है ना, तो ओकरा कहती कुरे। अपन घरे खटे के बाद जो है ओखिन के जे मेहनताना है वो दिए पड़ा है, सेटा कहती कुरे, है ने। तो वह कहते है कि 4 गो कुरे पहले है उधार खैलक और चलल है बाबू बनेले। पहले से ओकर उधार खाता चलत है इतना और अभी बाबू बने थे। हार जोते के नावे कल पतर जोरे है ने, कल पतर मतलब कि हिसाब किताब जोड़ा है। अच्छा बच्चा बुझबाओ, है ने, तुलसीदासो अपन रामायण में ठीके कहले हथी। तो ये तुलसीदास के जो है वाक्य है ओकर बारे में बतावत ही, कहा थी कि ढोल, है ना, तुलसीदास ये याद रखिया, इम्पोर्टेंट होन, है ना। तुलसीदास जो है रामायण में का कहले थी कि ढोल गंवार शूद्र पशु, शूद्र पशु नारी ये सब ताड़न के अधिकारी। तो यकर में कहल गया है ताड़न के अधिकारी मतलब कि जे राजा रहा है, जे जमींदार रहा है, जे बड़ लग रहा थी है ने, ओखिन के जो है सब अधिकारी मतलब कि काम करे वाला सब रहा थी। कौन? ढोल है गलो है ने, गंवार आदमी है गलो, शूद्र है गलो, पशु है गलो, नारी है गलो, चाहे ये सब जे भी हथ छोटा जात के आदमी सब, ये सब का करत थी ताड़न सबके, ताड़नार के जो है का करत थी अधिकारी के रूप में काम करत थी। ओकर यहाँ जो है नौकर चाकर के रूप में रहे वाला काम करत थी। जे ये बात कहे कि तुलसीदास जी कहले थे अपन रामायण वाला ग्रंथ में है ने, से वो कहे के गुनेसर जमींदार है ने, गुनेसर बाबू यह बड़बड़ाइते घर से निकल के दामोदर घर दने मोहड़े गेला, मतलब कि निकल गेला, मोहड़े मतलब कि मुड़ गेला है ने। दामोदर घर जैसे ही गेलत देखा हथ कि दामोदर कॉलेज जाए ले सपरल है ने। जैसे ही दामोदर घर ही पहुंचल थी तो देखल थी कि गुनेसर बाबू कि दामोदर जो है कॉलेज जाए ले जो है का हो रहे तैयार हो गए, सपैर लागल है ने। दामोदरे के सपरोही देख के उनकर मांस जरे लागल, एकदम गुस्सा में एकदम तड़तड़ा गल थी है ने, ढोड़ाइस उठल मतलब कि जोर से खिसिया उठल थी और कहल आ गल थी वो जमींदार बाबू की शर्म लागे हव कि नहीं, हार जोते छोड़ कॉलेज जाए लागल है, तोरा हार जोतल कहलियो और तोरा शर्म उरम नहीं लागा जे जा रही कॉलेज है ने। कॉलेज पढ़िया पहले पेट के जुगाड़ कर ले, कहे कि कॉलेजे जे तो जे हो करे से पढ़े से पढ़ी हो, लेकिन अपन पहले पेट के भी जुगाड़ कर ले। जहाँ तो खड़ा है वह हमरे जमीन है, जहाँ तो अभी खड़ा है ककर जमीन लागे, हमरे जमीन लागे, इस जमीन में हम पुरखा तोर बापे बसलथुन है ने। कह रहा कि इस जमीन में जो हमर जो पुरखा थी वो सब तोर बाप सब के जो हो यहाँ बैसैले हथु है ने। जो यदि हमीन घारे ना आए काम धाम करबे तो हमर जमीन छोड़ दे, पूरे कर्जा तोर राख और उड़ जो, तबे तो बेस और ना तो निकल बाहर। कहे कि अगर हमर घरे काम ना करबे तो ये जो जमीन हमर लागो यहाँ छोड़ दे रहल तो है, कलाय करे कुलवा जे भी हो है ने वो सब के बात छोड़ दे, कुरे उरे वाला से हम नहीं बात करबो, कर्जा उर्जा जे भी ले ले वो सब हम ना जानबो, लेकिन वो सब छोड़ देबो, लेकिन जब जमीनवा जो हो ये हमर यहाँ से निकल जाओ, बाहर निकल जाओ है ने। असल भुइया है तो हार्ड कूट के कामो धामो और अजवार दिन ले मच्छरियों खोखरा मार। कहा है कि असल भुइया वो जात के का रहा है, ये दामोदर भुइया रहा है ने, भुइया जात जानबे करा गांव धने रहा थी। तो कहा है कि असल भुइया होबे तो हाड़ कूट के कामो धामो कर है ने, पूरा मेहनत कर, जी जान लगाओ, और जे दिन अजवार रहे खाली रहा है तो जाके खखरा मछली भी मार। खखरा जाना के ना केकड़ा के कहती, खखरा ककरा कहती, केकड़ा खोखरा है ने। पढ़ाई कोनो हासी ठठा ना, ये जब पढ़ाई लिखाई के बारे में तो सोच रही कोई हासी ये वाला काम ना लगे है ने। माइनस प्लस पढ़ ले तो गोदी पगला जीतो, कहे ज्यादा माइनस प्लस पढ़बे तो तोर गोदी जो हो मतलब गोदी मतलब दिमाग जो हो पगलाए जीतो। अरे कुछ कहतलथी लकर पहले है दामोदर घर से बहरा गेल are घूर के गांव नाय आवे क्रिया खैलक है ने। Are वो कुछ कहतले दामोदर के गुणशेखर ओकर से पहले जो वो घर से निकल गए और फिर कहियो जैसे घर वापस घूरे के जो है कसम खा के निकले कि अब जो है कहियो हम घर वापस ना अबे। दामोदर सात भाई में सबले छोट रहे है ने। ई दामोदर के जो है दामोदर सब जो है ने कै भाई हलथी है ने, दामोदर सब जो हलथी सात भाई हलथी है ने, सात भाई। ओकर में जो है ई का हले सबसे छोट हले, सातवां नंबर के हले सबसे छोट। ओकर बाप गुरदयाल राम गांवे जमींदार घर जिंदगी भर खैट मोरल, है ने। तो ई दामोदर के जे पिताजी हलथी मर गलथी अभी, है ने। ओकर का नाम हलै? ओकर नाम हलै गुरदयाल राम। जिंदगी भर जे है ई ककर यहाँ खटते खटते मर गलथी, ये है गुनेश्वर बाबू के यहाँ जो है काम करते करते मर गलथी, से यहाँ कहल गेल है। एकले दामोदर घरे रही गेल रहे। एकले जे है दामोदर घरे में रहोल है। दामोदर गाँव एक बोड़ किसान गुनेश्वर बाबू घरे कमिया रूपे जे है बहाल भेल रहे। कमिया मतलब कि उ जे कहता से तोरा करे है, तो ओकर नौकर है ने, उ रूप में जो है हुआ काम करे खातिर ओकरा मिलल हलै काम। 10 रुपया रोजाना पर खटे हल, 10 रुपया जो है रोजाना मिलल है। कितना एकरा दामोदर के, है ना, 10 रुपया रोजाना, है ने, रोज के 10 रुपया कमा हल बेचारा दामोदर। तो यह 10 रुपया रोजाना से कोनो नियर अपन और अपन माइक पेट चलवे हल, है ने। पेट काट के गा बेगा कागज कलम कीन पढ़ियो लिखैत करतल, है ने। कहल गया है कि इतना 10 रुपया जो अपन पूरा जो है घर गृहस्थी चलाए के जो है तनी मनी पैसा बचाए के जो है कागज कलम भी जो है कॉपी कलम भी जो है वो अपन पढ़े खातिर जुगाड़ कर ले हल। पढ़े के ओकर शुरुए से साध हले, एकदम पूरा मन हले ओकर पढ़े के, है ना, शुरुए से। सेले कोनो रकम मैट्रिक करी लेल रहे, कोई तरी जो है मैट्रिक पास कर लेले हले। अब उ जो है कॉलेजे नामो लिखा लेलक, अब जो है वो कॉलेज में नाम भी लिखा लेले। हरिजन होवे के चलते 7वीं से मैट्रिक तक छात्रवृत्तियों पावला, है ना। हरिजन जात के हले, छोट जात के कहते हरिजन, है ना। तो दामोदर जो हले कौन जात के हले? हरिजन। तो हरिजन के चलते एकरा जो है 7वां से 10वां तक जो है का मिलले, छात्रवृत्ति भी मिलले, है ने। यह छात्रवृत्ति पैसा से अंगो पेट कर ले हल। घर में असगरे, है ना, घर में असगरे बुढ़िया माए घर ओगरे हेलिक। असगरे मतलब हवा एकले, घर में एकले जो है ओकर बुढ़िया माए हले, उ घर के देख रेख करे में लागल रहा हले। जे दिन दामोदर घर से हजारीबाग जाए के लिए अकचके निकलल रहे, अचानक निकलल रहे। कहाँ से? घर से हजारीबाग, है ने, हजारीबाग पढ़े खातिर जो है निकलल हले के वह दामोदर, है ने। तो अचकचे जब निकललक तो माए कहले रहे कि बेटा, है ने, माए का कहले रहे कि घरी ओकर माए कहले रहे कि बेटा तो हमर खातिर फिर जल्दी घुर यहाँ, है ने। कहले कि बेटा हमारे खातिर जे तो फिर से जल्दी घुरियो, पाकल आम के कोनो विश्वास ना कखन जे गिर जाए। मतलब कि बूढ़ी रहे अपने आप के, तो कखन हमर भगवान बुलावा कर लेतो, पाकल आम मतलब वह है बूढ़ी, तो हमारा कखन भगवान बुलावा कर लेतो सेकर कोई गारंटी ना हो, से तो जल्दिए घर घुरिए, है ने। माए के मुंह से ये बात सुन के दामोदर के भर भर आँख लोर हो गेल रहे, है ने। ऐसा बात सुन के एकदम आंसू से ओकर आँख जो है डबडबा गेल हले। मुदा गुनेश्वर बाबू के ढोरसल बात के याद करके पढ़ लिख के एक बेस आदमी बने खूब के चलते मन महसूस करके रह गए। लेकिन जो है गुनेश्वर बाबू के बात सुन के जो है अपन मन मार के जो है अपन मन जे के जो भी है बात ओकर ना मान के जो है वो रह गए और निकल गए। मने मने माए के प्रणाम करके चलल रहे से दिन, मने मने माए के प्रणाम करले कि माए जात हियो हमरा आशीर्वाद दे। पहुंचल हजारीबाग पहुंचल तो काम के खोजहारी करे लागल, है ना। अब हजारीबाग चल गए तो कोनो काम ओकरा चाहिए तबे न हुआ रहता है, मुदा ओकर लायक कहीं काम ना भेटायल रहे। तब रिक्शा चलवे काम जो है शुरू करलक, है ना। का चलवे काम शुरू कर दिले? रिक्शा चलवे जो है काम कर दिले। कौन? यह दामोदर, है ना, रिक्शा चलवे लागले। तो का कहल गया है कि साँझ से आधा रात तक रिक्शा चलवे और दिन में कॉलेज करे ओकर रोजाना रूटीन बन गए, है ना। साँझ से आधा रात तक, है ना, साँझ से आधा रात तक जो है वो रिक्शा चलवो हले। और दिन भर में कॉलेज में वो अपन टाइम बितावल, दिन भर कॉलेज में पढ़वले। अंधारे एक बेरा उ ले दूगो ट्यूशनो पढ़वे एक पकड़ लेल रहे है ना। अंधारे के बेरा ले मतलब कि जब तक साइंस हो जा हले तब तक जो उ दूगो ट्यूशन भी पढ़ावे लागले। अबरी बछर उ बीए ऑनर्स प्रथम श्रेणी से पासो करल है ना। बीए में जो है वो फर्स्ट डिवीजन से प्रथम श्रेणी से जो है पास भे गए है ना, फर्स्ट कर गए बीए में। कौन? दामोदर। वाह भैया वाह। अपन रिजल्ट के लय घर घुरल तो ओकर माये खुशी के ठिकाना ना, इतना my ओकर खुश हो गए, प्रेमे जोरे लोर बहराय गेल रहे है ने, मतलब खुशी कर जो है आंसू निकल गेल रहे। My कहले बेटा अब एके गो साध है जे तोय बेस नौकरी पकड़ ली, एक एक हमारी इच्छा है कि तोय जो है बढ़िया कुन एक नौकरी धर ले। My के आशीर्वाद लेके दामोदर फिर शहर चल आयल और अपन धुआं धंधा में लाग गेल, मतलब कि अपन मेहनत में जो है अपन काम में जो है लाग गेल। दिन के समय दरोगा कंपटीशन तैयारी करे लागल है ने। मार्च महीना में परीक्षा में बेसिए गेल रहे है ने, बैसियो गेल रहे, मतलब कि मार्च महीना में जो दरोगा को तैयारी करो हले तो दरोगा के परीक्षा मार्च महीना में बैठ भी गेल हले। सेकरे रिजल्ट के आसरा में कहीं नौकरी खातिर दौरा दौरी ना करल है ने, ओकर रिजल्ट के आसरा में जो है नौकरी खातिर हिने उने कहूँ उ ना कुदले। मायक चिंता मुड़े राख कुछ पैसा जमा करे लागल। माय के चिंता से जो है उ का हो गेलै, तृप्त हो गेलै कि माय के चिंता हो गेलै कि साला माय के हम कैसे ठीक करबै, बीमार हो जतै, ओकरा का खाए पिए देबै, तो वह से उ नौकरी खातिर उन्होंने नहीं भागले, पैसा कमाए के चक्कर में रह गेलै। अपन जो है वो रिक्शा ट्यूशन पढ़ावे ला काम करले ओकर से है ने। संजोगे बात एक दिन रिक्शा लेके घर घूरे के लिए चलक है ने। संजोग से जो है एक दिन जो है रिक्शा लेके घर घूरे के चलक। डहरे माय खातिर 2 किलो लड्डू और सारी झूलो कीन ले ले रहे, ताल पेपर वाला भेटा गेल रहे है ने। तखन जो है ई सब खरीदो ले और ओकरा पेपर वाला भेटा गेले। पेपर किने के लिए डाकल है ने, पेपर खरीदे जो है पेपर वाला खकैले तो पेपर वाला आयल और पेपर दे दिले। पेपर उघार के मतलब कि प्लेट के खोल के जैसे ही देखे है तो दरोगा बने कंपटीशन के रिजल्ट पर जो है नजर पड़ गए है ने। अपन रोल नंबर देखलक तो दामोदर मारे खुशी से नाचे लागलक। हमीन भी जो है कोई चीज के भी रिजल्ट हमीन देखा ही है तो अगर हमीन पास हो जाइए तो कितना खुशी बुझाए से, तो दामोदर भी जो है पूरा खुशी से नाचे लागलक। अब माई के आखिरी साध टा पूरा हतै है ने, और मने मने कहले कि अब जो माइक जे साध हले जे सोच हले सेटा पूरा हो जतै। घर घुरल तो देखे जे ओकर my खाटी पर परल घड़ी घड़ी है ने करे लागल है, घर घड़ी करे लागल है, मतलब कि जब घर घुसलक तो ओकर my जे बीमार हले बूढ़ी हले तो खाटी में जे पैर के एकदम घर घड़ी मतलब कि एकदम अंतिम सांस जे है ओकर चल रहा है ने। My के गोड़ लायक चाल करल तो my चाले ना करली है ने। गलक उ घर my के गोड़ लागले चाल करले तो मैया ओकर कुछ बोलबे न करले। आँख खोल देखली तो चीन लेले है ने। आँख खोल के देखले तो अपन बेटा के चीन लेले कि ओकर बेटा दामोदर ओकर नजके खड़ा है ने। हाथे के इशारा से कहली बेटा हम अब जा रहलियो, इशारा से कहले कि बेटा अब हम जा रहलियो बेस रहबे है ने। और कहले कि हम जा रहलियो निके सुखे रहिए। My के ई दशा देख के दामोदर कपसे लागलक, एकदम कल्पे लागल, कपसे के मतलब कल्पे लागल। मुदा मन के उधर है ने मन के धौर बांधाए my के कान तर कहलक my हम दरोगा नौकरी खातिर चुनाए गेल हियो है ने। हिम्मत रखले और अपन मैया कन्हवा में जाके कह दिले कि मैया हमरा जो है नौकरी मिल गेल हो, दामोदर जो हो चुनाए गेल हो कौन सी नौकरी खातिर, दरोगा बने खातिर है ने। My के आँख खुशी से लोर बोहवे लागल है ने। अपन हाथ दामोदर के ऊपर राख my सिराय गेली है ने, मतलब कि मर गेले। ओकर बात सुन के जो है खुशी से जो है उ का होवे लागले, कांधे लागले और फिर जो है अपन हाथ जो है ने ओकर सर पर रख करके जो है मतलब कि चल बसा है मर जाए, ओकर हाथ में जो है अपन हाथ दे ऐसे और फिर मर जाए हाथ पर हाथ धर के। घर में दामोदर अस्करुआ है गेल रहे है ने, बहुत उदास बहुत अकेला हो गेल हले के दामोदर। दरोगा के नौकरी पकड़ल तो गांव से ढेरे दूर हो गेलक है ने। जैसे दरोगा के नौकरी पकड़ले तो वो का हो गेलै गांव से दूर सब कर्जा महाजन से निपटल तो घूर बछर अपन बिहो करलक। सब जितना ओकर कर्जा उर्जा रहे सब दे के चुकता कर दिले और फिर ओकर दूसरा दिन जे दूसरा साल जे है का करले अपन बिहा भी कर लेले। अब तो अपन परिवार संग नौकरिये पर धनबाद रहे लागल। कहाँ रहे लागल ओई? धनबाद में, है ने। धनबाद में एकर पोस्टिंग है गेले तो हुए रहे लागले कौन? ई दामोदर। दुख सुख आदमी जिंदगी में बराबर लागले रहे, है ना। ये तो जानबे करे दुख सुख तो है, कखनो दुख तो कखनो सुख। दुख में जे आदमी काम आवे ओकर से बढ़ के बड़ा आदमी और कोई ना है। वही तो एकदम 100% सही है कि दुख बेरा जे साथ देता ओकर जिंदगी कभी ना भूलिया। गुनेश्वर बाबू अपन परिवार संगे तीर्थ करे ले गंगा सागर गेल रहत, है ना। ये जे है गुनेश्वर बाबू अपन परिवार संगे कहाँ गेल हले? पूरा तीर्थ यात्रा पर गंगा सागर, है ने। लिख लिया ये वाला बतिया। उनकर माय तीर्थ से घूरी घरी बीमार पड़ गल थी। ई गुनेश्वर बाबू जे my हल थी वो घूरे के बेरा कहाँ गल थी? बीमार हो गल थी। धनबादे आए के गुनेश्वर बाबू डॉक्टर से देखैला और अस्पताले भर्तियों कर दिल थी। 4 दिन में 4000 टका खर्चा है गए। 4 दिन में 4000। डॉक्टर कहल जे पेटे के ऑपरेशन करे पारते, है ने। जल्दी ऑपरेशन ना भेले बुढ़िया के बचबे ना पारबै। अब तो बड़का समस्या भय गेलक। इतना कह दिले तो अब जो है ई गुनेश्वर ठिना बहुत बड़ा समस्या उत्पन्न है गेलै। काहे घूर के आबे थे 4 दिन में 4000 कचुओ लग गेल है, अब ओकर जगह कचुओ न खाए, है ने। ऑपरेशन में 5000 आरो खर्च बढ़ते और कुछ पैसा तो पहले ही जमा करे पड़ते। कहाँ से तुरते इतना पैसा आते, है ने। यह सोचे लागल गुनेश्वर बाबू। इतने में दादा दादा करले दामोदर पहुँच गए, है ना। इतने में जो है दादा दादा करले दामोदर जे ओकर मुँह पोस्टिंग हले वह पहुँच गए। पहुँचते पूछल की बात है किले ओखनी हिया ई हालत में बैसल हत। गुनेश्वर बाबू 100 बात कही दिलथी और समस्यो रख दिलथी ओकर सामने। हमर जे है ऐसन ऐसन बात हलो, ई समस्या है गेल। दामोदर ढाढ़स बांधले और झट रुपयों जोगाड़ कर दिले। ढाढ़स बांधले, हिम्मत देखैले और पूरा जितना पैसा जोड़े ले सब ओकर व्यवस्था कर दिले। उतने ना उनकर परिवार सबके अपन डेरा लाइन खूब खातिर भाव करले, है ने। डॉक्टर के ऑपरेशन सफल रहल, है ने। सफल हो गए ओकर ऑपरेशन डॉक्टर के, बुढ़िया जे है बच गए। 10 दिन तक अस्पताल में रहल बाद गुनेश्वर बाबू परिवार समेत घर घुर गए थी। 10 दिन तक हॉस्पिटल में रहल बाद जो है परिवार संगे जो है गुनेश्वर बाबू जो है अपन घर चल गए थी, है ने। जब तक उनकर माय अस्पताले रहली तब तक जो है उनकर खातिर दामोदर अपन my नियर फल फूल खियौले रहल, है ने। दामोदर की उदारता गुनेश्वर बाबू के एकदम से बदल दिले, है ने। गाँवे पहुँच के गुनेश्वर बाबू अपन मानसिकता पर बहुत अफसोस करला, जेकर छोट जात कही के तिरस्कार करे हला, दूर दुरावे हला, मतलब कि जकरा जो है छोट जाति कहे के ओकरा का कहले गरियाऊ हले, है ने, मतलब बहुत तरह के बात कहो हले। तो ये सब जब याद आवे लगले तो ओकरा बहुत पछतावा अले, है ने। जकरा छोट जात कहे के तिरस्कार करे हला, दूर दुरावे हला, वह उनकर इज्जत बचौलक, है ने। उ माने भाफला, है ने, उ मने मने जो है सोचले, भाफला मतलब कि मने मने सोच लेले, समझ लेले कि जे जात से कोई बड़ छोट ना होवे, सबले प्रधान करम है ने। जात पात से कुछ ना हवा है ने। जात पात से बड़ा कुछ भी ना है, सबसे बड़ा का हुआ है ना, सबसे प्रधान, प्रधान मतलब सबसे बड़ा, है ने, का हुआ है कर्म, है ने। कर्म जैसन करबे वैसने फल पैबे कहती। तो काम से बड़ा जो है कोई बड़ा चीज ना है, अपन कर्म से बड़ा, अपन कर्तव्य से बड़ा। गाँव जितना पढ़ल लिखल छुआ पढ़ता गाँव उतने तरक्की करता है। तो इस तरह से हूप के कहानी भी खत्म हो जा है। गुनेश्वर बाबू लास्ट में समझ जाते कि गांव के जितना छुआ पुता थी, जितना पढ़ब थी लिखब थी, उतना गांव के कहते तरक्की होता है ने। से बात के वो समझ जाती। इस तरह से कहानी भी हम इनके खत्म हो गए। हम इन पूरा देख ले लिए ये कहानी सोंद माटी, है ने। मेन मेन शब्द के भी जो है हम लिखले गलिए, बात कर ले गलिए हर तरह के चीज के, है ने। तो इस तरह से ये कहानी हम के सोंद माटी के 3 गो पढ़े के जो है पुरनका सिलेबसवा के अनुसार दोहरा के दैयन तो खत्म है गए। अब आशा कर रही है कि जल्द से जल्द जो है नवा सिलेबस अतै, है ने। एक बाद जो है हमीन वो जो निबंध वाला है ने, BN ओहदार के निबंध, है ने, ओकर में जे पढ़े के सेला हमीन पढ़बै, है ने। तो आज के लिए इतने रखियन, बस एक बात तो से कहियन कि बढ़िया लागे थे तो जरूर से चैनलवा के लाइक करिए, शेयर किया और सब्सक्राइब कर लिया। चला मिलियन तो इनके अपन आवेला नेक्स्ट वीडियो में, और हाँ अंतिम समय तक बनल रहलक से खातिर सबके जो है धन्यवाद। मिलियन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय झारखंड।